जय श्री राम साथियो। बल्लें बल्लें दिक्खो हां, लगी तरक्की होना। दांदें आह्ला कम्म अजकल लोक ट्रैक्टर कन्नै लगी पेदे करना। राम राम जी सभनें गी। साढ़े बड़े सारे दिक्खो। प्हाड़ें च बी अजकल जित्थै शिड़क पुज्जी जंदी, जि'नें अज्ज बाड़ियें इत्थै कनक राह् दे। लोक उत्थै अजकल किश मशीनां चली पेदियां, जित्थै ट्रैक्टर पुजदा उत्थै ट्रैक्टरै कन्नै। खेती होआ दी इत्थै अज्ज। ते लोक अजकल दांद पालना गै घटाई गे। पर जित्थै तगर मेरी सोच ऐ ते अ'ऊं आखनी, दांदें कन्नै बाही दी होऐ ते शैल बुढ़दी। दिक्खो, साढ़े बी अज्ज इत्थै कनक राह् दी ट्रैक्टरै कन्नै। ध्याड़ियें दे कम्म घैंटे च होई जंदे, मशीनी युग आई दा। बत्तर बी शैल ऐ। कन्नै कन्नै खेती करदे दिक्खो ते साढ़े चैनल गी सब्सक्राइब बी करदे जाओ, लाइक ते सब्सक्राइब। साथियो, कन्नै कन्नै वीडियो बी दिक्खो ते कन्नै कन्नै अपना आशीर्वाद बी दिंदे र'वो। चैनल गी लाइक ते सब्सक्राइब बी करा करो। ते कन्नै गै सब्सक्राइब करने दे कन्नै गै घैंटी आह्ला बटन जो ओह्दे कन्नै एह् होंदा कि जेल्लै कोई साढ़ी नमीं वीडियो होग ते तुसेंगी पता लग्गी जाना, घैंटी बज्जी जानी। दिक्खो। दिक्खो, कन्नै कन्नै हून डाह् शाह्, पैह्लें कनक राही ते हून डाह् लगी पेदे न। धन्नबाद साथियो। जै डुग्गर, जै मां बोली।